जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के फिर से एक ठोक नया ब्लॉग में। तो संगवारी हो, नवरात्रि चालू हो गए, आप मन ला तो पता हीच हे। तो सबसे पहली जय माता दी सब्बो संगवारी मन ला, और नवरात्रि पर्व के सब्बो संगवारी मन ला बहुत बहुत बधाई हो। संगवारी हो, आज मैं लेके आवत हूँ एक नया ब्लाउज कलेक्शन फिर से। वैसे तो काफ़ी सारा डिज़ाइन मतलब बना चुके रहे हूँ पहली से और दिखा भी चुके हूँ शायद, लेकिन इस बार ऐसे लगत हे कि कुछ एंटीक डिज़ाइन बना हों करके ओकर वजह से आप मन से शेयर करत हूँ। और ये मोर ब्लाउज नो है, ये मोर कस्टमर मन के ब्लाउज है संगवारी हो, जो कि मैं डिज़ाइन वाला पूरा बना हूँ, ओकर वजह से आप मन तक शेयर करत हूँ। और मोला पता है देखे के बाद आप मन बोलहू कि दीदी, डिज़ाइन के वीडियो बना, डिज़ाइन कटिंग के वीडियो बना, ब्लाउज कटिंग के वीडियो बना। तो संगवारी हो, ये वीडियो ला मैं अकेला हो जाता हूँ करके मैं नहीं बना पाऊँ, नहीं तो हर दिन एक ठो ब्लाउज के मैं यहाँ कटिंग के वीडियो डालते हूँ संगवारी हो। अकेला हो जाता हूँ, ओकर वजह से मैं नहीं बना पाऊँ। तो आज आप मन ला मैं यहाँ जितना डिज़ाइन के ब्लाउज बना हूँ, वो सब ला दिखात हूँ। अब कैसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताओ। ये हरे मोर पहला ब्लाउज डिज़ाइन। समझ आथे कि नहीं आथे वो तो मोला नहीं पता, बाकी कोशिश करे हूँ कि अच्छा तरीके से दिखा पाऊँ। सेटअप वेटअप लगा के बैठे हूँ। ये हरे अस्तीन के, देख सकते हो आप मन, और ये हरे पीछे के। एकर डिज़ाइन में खाली पीछे बस मैं बनाओ संगवारी हो, जो देख सकते हो आप मन, समझ आथे कि नहीं बताहू। ये देखो, ये छोटे से फ्लावर बना हो यहाँ पास, स्टोन लगा दे हो, देख सकते हो। डिज़ाइन बना के बाद ये देख, डिज़ाइन के अकॉर्डिंग बोलथे तइसने स्टोन ला भी लगा दे हो। डिज़ाइन मन कैसे कैसे संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू। आप मन ऐसे का अतना कमेंट करू कि कमेंट ला देख के मोर दिल खुश हो जाए और उत्साह के साथ मैं अपन काम में लगे रहूँ और ऐसे नया नया डिज़ाइन आप मन ला दिखात रहूँ। ये अस्तीन हरे, आप मन अच्छा अच्छा कमेंट करू तो मोला अच्छा लगी, ताकि अच्छा लगी और मैं हा अउ अच्छा अच्छा वीडियो बनाहूँ। ये हरे संगवारी हो फुग्गा अस्तीन, एकर पीछे मैं हा कुछ नहीं बनाहूँ, अस्तीन बस मैं बनाहूँ, काबर कि बॉर्डर ही इतना चौड़ा है करके एकर पीछे में डिज़ाइन नहीं बनाहूँ, मैं हा अस्तीन बस मैं बना दे हूँ। और ये ब्लाउज मन हा सिंपल है, तो एमा थोड़ा डाले हूँ डिज़ाइन वगैरह, देख सकते हो। ये स्टोन वगैरह लगा हूँ, ते मन हा हो सकथे तो लाइट के वजह से चमकत होही तो ढंग से समझ नहीं आत होही। ये हरे अस्तीन, देख सकते हो आप मन हा, इस टाइप के कुछ है। कोई कोई डिज़ाइन पीछे भी बने हैं, कोई कोई डिज़ाइन पीछे नहीं बने हैं। ये हरे पीछे के, एमा डोरी लगे है, देख सकते हो। अब ये हरे एकर अस्तीन, इस टाइप के अस्तीन आप मन ला पसंद आथे कि नहीं आए, आप मन पहनथो कि नहीं बताओ। ऐसी वाला अस्तीन के डिज़ाइन तो मैं पहने नहीं हूँ एक भी बार, बाकी बनाहूँ करके सोचत हूँ। एमा भी पीछे बस में बनाओ संगवारी हो डिज़ाइन, एकर अस्तीन में वर्क दे करके। और हालांकि एकर वर्क पीछे के ये वर्क हरे, लेकिन गला बंद हो जाथे करके मैं ज़्यादातर अपन कस्टमर मन ला सजेस्ट करता हूँ कि जो भी ब्लाउज के जो डिज़ाइन है ओला सामने डालो और जो डिज़ाइन बनी वो पीछे में डिज़ाइन बना दूँ करके। तो वो डिज़ाइन मन हा कैसे कैसे है मोला जरूर बताओ। एकर डोरी पीछू डहर आ गे हे। ये हरे डोरी, जे इसे लटकही, देख सकते हो, इसे लटके हे। ये हरे डिज़ाइन पहने के बाद काफ़ी समझ आथे, लेकिन एला मैं पहन के नहीं दिखा सकूँ, मोर कस्टमर मन मोला गाली बक डलही। ये हरे थोड़ा लंबा वाला अस्तीन, वैसे सिलाई करथों, बाकी कौन से का हरे वो उतना नॉलेज नहीं है मोला, बाकी जैसे डिज़ाइन बोले से बन जाथे, देख सकते हो। ज़्यादा पचर पचर भी बोलना अच्छा नहीं लगे, ज़्यादा बोलहूँ तो आप मन हा वीडियो कैसे समझहू, ओकर वजह से मैं हा डिज़ाइन भर ला दिखात हूँ जल्दी जल्दी आप मन ला। ये हरे अस्तीन संगवारी हो, एक टाइम में ये अस्तीन अउ ये डिज़ाइन कितना डिमांड रहिस हवय, अउ आज भी चलत हे कि ऐसी मतलब एक ठो सिल के ऐसे टांग दे रहे हूँ मैं हा, तो जो भी मोर कस्टमर मन आए ना, खाली यही डिज़ाइन अस्तीन के और पीछे के ही डिज़ाइन मांगे मोर से कि ये वाला डिज़ाइन, ये वाला डिज़ाइन बना करके। ये वाला देखो संगवारी हो, ये सबसे बेस्ट लगिस हे। एकर गला थोड़ा पकड़त नहीं बनत हे, पकड़ नहीं पात हों अच्छा से करके, गला अच्छा से नहीं बैठत हे। ये सबसे अच्छा बनिस हेवय। अउ एकर अस्तीन ला दे हों फुग्गा अस्तीन। ऐसी साड़ी में संगवारी हो ज़्यादातर फुग्गा अस्तीन बनाओ तो ही अच्छा लगथे। देख सकते हो। देखो संगवारी हो, एकर भी डिजाइन मोला बहुत प्यारा लगिस हे। समझ आथे कि नहीं आथे बताओ। ये हरे अस्तीन के डिजाइन। समझ आथे आप मन ला? समझ तो आत होही, काबर अच्छा से ही दिखात हों। लगभग हो चुके हे संगवारी हो मोर ब्लाउज के डिजाइन ह। ये हरे सिंपल वाला ब्लाउज, जेमा मैं ह थोड़ा से काम करे हों। सिंपल बोले तो कॉटन ब्लाउज हरे ये ह। जेकर पीछे हुक हे अउ आगे ये, मतलब डिजाइन तो नहीं बोले जाए एला, कटिंग ही बोलथे। जो कटिंग के नाम ला मैं नहीं जानों। अउ ये ह फ्रिल वाला हरे अस्तीन में जो बनाए हों। कैसे लगिस मोर ब्लाउज कलेक्शन वीडियो हा, जरूर बताहू। अउ वैसे मैं तो बोले, आप मन ला बता ही डले हों कि ये सब ब्लाउज मोर नो हे, मोर कस्टमर मन के ब्लाउज हरे। तो कस्टमर मन के भी नहीं, मोर एक ही कस्टमर के 17 ब्लाउज हे संगवारी हो, जो कि चार पांच ब्लाउज ह सिंपल हे पूरा, अउ बाकी सब ह डिजाइन डिजाइन हे। तो संगवारी हो, आप मन ला कैसे लगिस हे मोर ब्लाउज के डिजाइन ह, तेला कमेंट करके बताहू। अउ आप मन ह कमेंट, मतलब कमेंट में पूछथो कि दीदी आप कहाँ रथो, हमन भी ब्लाउज सिलाबो, इसे करके। तो कमेंट में तो रिप्लाई नहीं कर पाओं संगवारी हो, काबर कि एड्रेस ला पूरा कमेंट में अगर बता दूँ आप मन ला तो अच्छा नहीं होय, ओकर वजह से मैं आप मन ला नहीं बताऊँ कमेंट में। तो आप मन मोला इंस्टाग्राम में ना पर्सनल मैसेज करू, अउ मोर इंस्टाग्राम आईडी हरे महेश गीता साहू करके, नहीं, महेश गीता ऑफिशियल हरे, अउ महेश गीता 9482 मोर हस्बैंड के हरे वाला आईडी है। तो ओमा भी कमेंट कर सकथव आप मन ह, दोनों आईडी में कमेंट कर सकथव। महेश गीता करके सर्च मारो, दो ठो आईडी आप मन ला दिखी, तो कोई भी आईडी में आप मन कमेंट कर सकथव कि आप कहाँ रथव दीदी करके, तो ओला हमन बता देबो। लेकिन सॉरी, यूट्यूब में आप मन कमेंट करू कि दीदी आप कहाँ रथव करके, तो ओला नहीं बता पाओं, काबर कि यूट्यूब में कमेंट में रिप्लाई करना थोड़ा अच्छा नहीं लगा, ओकर वजह से नहीं बता पाओं। तो कैसे लगिस मोर ब्लाउज कलेक्शन के वीडियो हा, जरूर बताहू। यदि इतना सारा है, सब डिजाइन वाला है। अब काफ़ी सारा अभी बचे हुए संगवारी हो मोर, अभी का बोलथे करवा चौथ के वीडियो, ब्लाउज मन आ गए हे। फिलहाल तो अभी नवरात्रि चालू हो गए, तो नवरात्रि वाला मन के मोला निकालना है, उतना तामझाम वाला ब्लाउज नहीं है। एकर बाद जो है, जो करवा चौथ आही ना, करवा चौथ में ही सिलूँ अच्छा अच्छा। तो करवा चौथ वाला ब्लाउज ला भी आप मन ला दिखाहूँ मैं हा, एक से एक डिजाइन बना के। आप मन हा वीडियो में कंटिन्यू बने रहू, अपन मया दुलार जरूर दू संगवारी हो। जैसे जैसे लाइक व्यूज जाही, अउ वैसे आप मन भर भर के कमेंट करू, वैसे मोर उत्सुकता बढ़ते जाही, तो मोला अच्छा लगही कि हाँ, संगवारी मन मोला सपोर्ट करत हे करके, तो मैं वीडियो बनाते जाहूँ, बनाते जाहूँ, आप मन ला दिखाते जाहूँ। एक ठो ब्लाउज क्यों ना बनाओ, मैं आप मन ला शेयर जरूर करहूँ, अगर आप मन हा अच्छा से लाइक, शेयर अउ कमेंट करहू, अउ हमर चैनल ला सब्सक्राइब कर दूहू, ऐसे नया नया वीडियो देखे बर, नया नया ब्लाउज कलेक्शन देखे बर। तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय माता दी, जय छत्तीसगढ़।